जय जोहार संगवारी हो, मोर नया व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। आज मैं आ गे हूँ ग्राम पिरदा में, जहाँ राष्ट्रीय स्तर के पंडवानी गायिका एवं पंथी सतनाम भजन गीत के गायिका के गांव आहन हमन ह, ग्राम पिरदा, विकासखंड बेरला, जिला बेमेतरा में। आज आप मन ला मैं हा उकर घर के व्लॉग वीडियो दिखाहूँ, त चलो चलथन। ये देख सकत हो संगवारी हो, हरदा ही छरे दे। बाजू गांव हरे का? हाँ। अच्छा। कौन सोला है? हाँ, मन हाथी हाथी ला घूमत ते का मुंडा। हाँ, मुरमुंडा सोला है। का बोरसी का। हाँ, हाँ। हाँ, तो ये रे, भिलाई रोड है। हाँ। अब एक दिन कहाँ से ये सड़क के ना, सीधा निकल गई। नहीं, ये कहाँ खराब है? बीच थोड़ा है, अच्छा, बनत का? गोड़गिरी वाले बनत ये देख सकत हो संगवारी हो, ये है तंबूरा। अरे। और यहाँ सब सम्मान जो मिले है शांति बाई चेलक जी ला, वो सब रखाए हुए है इकर घर में। देख सकत हो, भारी अकन से पूरा सम्मान मिले है। अलग-अलग राज्य के सब सम्मान देख सकत हो, यह उड़िया भाषा में लिखा है लगत है। ये है एयर फोर्स स्टेशन पठानकोट के सम्मान रखा है। ये आकाशवाणी पुणे, सब अलग-अलग पूरा राष्ट्रीय स्तर में हर एक कोना में भारत देश के शांति बाई चेलक जी हा पूरा अपन कार्यक्रम दे हे। ये भिलाई स्टील प्लांट के जो है छत्तीसगढ़ लोक कला महोत्सव होए रहिस हे, दाऊ महासिंह चंद्राकर सम्मान भी मिले हे। और एती पंडवानी कार्यशाला ग्राम पिरदा में जो उद्घाटन होए रहिस हे इकरे घर में, तो ये सब मुख्य अतिथि आए रहिस, ओकर सब नाम वाम दे हे। त अंदर चलथन अउ आप मन ला घर के नजारा अउ दिखाथन। ये देख सकत हो। एक ठन अउ सम्मान पत्र एती ऊपर में रखा हे, सत के संदेश समिति सतनामी पारा सरोना के द्वारा मिले हे सम्मान अउ एक ठो। अउ ये हे सब घर के नजारा, आप देख सकत हो। ये घर में बाड़ी वाड़ी भी मस्त उगाए हे, देख सकत सब्जी भाजी बढ़िया है। चलो ठीक।